राजधानी रायपुर म छत्तीसगढ़ पर्यावरण संरक्षण मंडल डहार ले आज पर्यावरण संरक्षण के साथ विकास के परिकल्पना ऊपर आधारित एक सेमिनार के आयोजन करे गिस। आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी ह ए सम्मेलन के उद्घाटन करिन। ए मौका म मुख्यमंत्री के सचिव राहुल भगत ह कार्यक्रम के अध्यक्षता करिन। आवास अउ पर्यावरण मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि पर्यावरण ला सुरक्षित रखना हर नागरिक के जिम्मेदारी हवे। संगे संग छत्तीसगढ़ एक नवा राज्य हे, एखर सेती इहाँ औद्योगिक विकास तो अनिवार्य रूप से होना ही हे। एखर संगे संग पर्यावरण के संरक्षण के भी ध्यान रखना चाही, काबर कि औद्योगिक क्षेत्र में उद्योग के धुआं से जतका नुकसान नहीं होय, ओखर से ज्यादा नुकसान गाड़ी के डीजल या पेट्रोल से निकलने वाला धुआं से होथे। एखर सेती ओ दिशा में ज्यादा प्रयास करे के जरूरत हे। आवास पर्यावरण मंत्री के ये भी कहना रहिस हे कि ए दरी के बजट में सरकार ह विकास के संगे संग अगला 25 साल के दृष्टिकोण ल ध्यान में रख के भी बजट के तैयारी करे हे, जेखर से विकास अउ पर्यावरण दोनों विषय के अनुसार काम करे जा सके। उनकर कहना रहिस हे कि पर्यावरण के संरक्षण से ही छत्तीसगढ़ एक अच्छा विकसित राज्य बन सकत हे। अवइया दिन म नवा रायपुर ए दिशा में बड़े काम के क्षेत्र हो सकत हे। ओपी चौधरी के कहना रहिस हे कि युवा नागरिक मन ला भी पर्यावरण के संरक्षण में अपन जिम्मेदारी निभाए बर आगू आके प्रयास करना पड़ही। यही सब बात के चर्चा नवा औद्योगिक नीति और छत्तीसगढ़ के विजन डॉक्यूमेंट वर्ष 2047 म रखे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।